सिमी, सिमी। रचना, ठीक सै के? क्या करण लाग रही है? बर्तन धोण लाग रही थी। धो लिए? हाँ, धो लिए, बस आखिरी था जिब तू आई है, धो ही हटी। ठीक है। हाँ, ठीक हूँ, बढ़िया। तू बता। मैं भी बस इब आई हूँ। आई है? हाँ। कितने दिन लगा आई पीहर में? 10 दिन रह आई, पर मेरा जी कोनी लाग्या। अब आई तो मैं सोची सिमी तै मिल के आऊँ पहले, जद आगी मैं तेरे धोरै। ठीक सै बेबे, आगी, बहुत बढ़िया करया तन्ने। नू खड़े खड़े बतलावांगे के? आ चल, अंदर चल के बतलावांगे। और बेबे, तू कोनी गई पीहर? कित, तन्ने बेरा तो मेरी सासू जाण देवे है के? उसने तो बस अपना पोता पोता दिखे, नू कही जा है सारी हाण, तू चली जाए कित, मेरा पोते बिना जी ना लागे। मैं के करूं बता? तो ये तो छुट्टी पड़ रही थी बाळकां की, छोड़ के चली जाती। फेर भी कोनी, मेरा तो कोनी जी लागे फिर छोरे बिना, मैं कित जाऊं बता? जब का होया, तन्ने बेरा मैंने कदे छोड़्या वे एकला? मैं तो कोनी छोड़ूं। के बेरा मेरे बिना रोटी खावे ना खावे, पाणी पीवे ना पीवे, तन्ने बेरा ही सै, माँ बिना बालक के खाया पिया करै? जबरदस्ती मुंह में मन्ने घालनी पड़े उसके रोटी। हाँ, उनकी दादी को तो घणो एज पाटै है। और दादी तो बस नू ही सै, बस नू कोनी सोचदी कि उसकी बहू भी, उसका भी जी करे है मायके जाण ने, लेकिन माने तो कोनी वो। अपने टाइम में वा भी तो पीहर गई होगी, कोनी गई होगी? बस सारा मेरे पे ही वो आ रहा है, के करूं बता? हाँ, उसका ए अकेली का पोता, और के किसी का पोता है? ठीक सै बेबे, तेरे बालक कोनी होए, तन्ने बेरा है बालकां का कितना काम हो जाया करे, सारा दिन उनके ही सेती लागना पड़े है। ठीक सै बेबे, तेरा जद जी करे है तू चली जा है पीहर, जद जी करे है आ जाए, हो लैण दे तेरे भी बालक। भाभी। हाँ तन्नू। अड़ै बैठे हो आप? मैं आपने ऊपर देखा, स्कूल में तै आई थी, आप याड़ै बैठे थे, मन्ने बेरा था याड़ै पाओगे आप। लक्ष्य कित है भाभी? वो बाहर खेलने जा रहा है। भाभी, रोज की रोज खेलने भेजते हो। तो बालक का खेले बिना काम कुकर चालेगा, मन्ने नू बता, खेलेगा तो सही अगला। तो मेरा टाइम पास ना होता। कोई नहीं, आ जाएगा थोड़ी देर में, खेल लिए उस गेली तू भी। भाभी, आप ही दे दो कोई छोटा सा बच्चा, छोटा सा, मैं भी खिला ल्यूं उसने। मेरा भी जी करे खिलाण ने। कोई ना भाभी, हो जाएंगे, लेकिन जल्दी करके दियो। ए, तेरे तो होंदे कोन्या, म्हारे लग और किमे कर देगी। बेबे, इस बुड्ढी की बात का ना बुरा ना मानिए, तन्ने बेरा तो है, मेरे ती छोरे के दर्शन कोनी करण देंदी, तो तन्ने कित हाथ लगाण देगी। पोते में ना मेरी सासू की जान बसै है। सही कहवै भाभी, मेरे तै ना खेलण देती वो गेले। ठीक है बेबे, मैं तो जाऊं, तेरा जेठ भी आ गया होगा, फिर वो बैठ जा थोड़ी देर। ना, मैं जाऊं। बुरा मानगी बातां का। भाभी, आप समझा कोनी सकदे मौसी ने? के समझाऊं, तन्ने बेरा तो है इसकी आदत का। फिर भी भाभी पे के बीती होगी? इब बड्डी सै, मैं के बोलूं बता? अगर मैं सामी बोली तो नू कहेगी, देख किस तरह बोले मेरे सामी। मैं तो चुप हो जाऊं उसने देख के। ए महारानी, कित तै आई है? सिम्मी धोरै गई थी माँ। तन्ने सिम्मी धोरै जाणा जरूरी है कि यो काम जरूरी है? तन्ने काम कोनी दिखता यो पड़्या? लो, मैं कर दूं। के बात? मैं कर दूं माँ। हाँ, तू तो इब कर देगी, तन्ने सवेरे का कोनी दिख्या यो सारा काम पड़्या? इब मैं कर दूंगी, तेरा तो हांडणा ही पूरा कोनी होता सारे दिन। लेवेगी सिम्मी धोरै, बैठ जाएगी नीचे जाके ना। माँ, माँ। हाँ। के कलह कर राखी है? के कलह कर? नहीं सोण दोगे? के कलह कर राखी सै? लेवे नीचे जाके बैठ जाए, इसने घर के काम में कोनी दिखे किमे, सारा दिन मैं लागी रहूं सूं। पूरा लखा, के धर राख्या नीचे तन्ने? ले जिद्दे तू नीचे चली जा है। नीचे न्याड़ ना कर, ऊपर लखा, बोलदी क्यां तै कोनी? के धर राख्या नीचे? पूरा ना तै, नू कोनी माने, एक तो खा नहीं लेगी। हैं? तन्ने शर्म नहीं आंदी रे? तन्ने 2 घंटे हो गए गई ओड़ै, सारे काम माँ ने कर दिए। इब तू नंबर बणाओ, चार प्याजां ने काट के ने। के हो गया? तो सिम्मी धोरै तो गई थी नीचे। अच्छा होया भी कोनी किमे, क्यों गई थी सिम्मी धोरै? अर जाती तो माँ ती बता के गई तू? तन्नू भी वो थी वड़े ही। इसने कोनी दिखे घर के काम। ये तो लेबर सिम्मी धोरै, लेबर सिम्मी धोरै। बेरा नी सै के धर राख्या इसने सिम्मी धोरै। सिम्मी धोरै ही तो गई थी। लुगाई तो है वा भी, कोई आदमी थोड़ी है। अर घर की है। तन्ने आदमी धोरै भेज दूं, तेरा घणा जी करे है तो, हैं? किसी बात करो हो जी आप, मेरे आदमी हो के मेरे तै या बात कह रहे, दुनिया तो कवे ही कवेगी फिर। आदमी हूं ना तो आदमी की मान्या भी करे, अर आगे जागी ना के तो मेरे तै पूछ के जागी के माँ तै बता दिए तेरे ती, भीतर मत ले, नहीं तन्ने जान तै मार दूंगा, ठीक सै ना? अर माँ एक बात बताऊं, मेरे तै कहण की बजाय आड़े थप्पड़ मारे रिस के, या तेरे तै बिना पूछी किस तरह चली जा, सारा काम तन्ने करणा पड़े है, क्यों जबान कोनी मात्र है? इसने तो किमे कहूं ना, मेरे सिर ना आवे तो उल्टी। सिर ना आवे ना माँ, तो इसका सिर में मारे, इसका भोपरा खुल जा, ठीक है? अर तेरे ती कह ली मन्ने, इतनी दबण की जरूरत कोनी, किमे बात है तो मन्ने बता। नू किस तरह स्यामी बोल जाएगी तेरे या? भाई, मैं तो तेरे करके कोनी बोलती, तै मेरे सिर ना आ जाएगा अक उसने किमे कहा है। मैं तो इस करके चुप में आ जाऊं। माँ, किसी बात करै है? जब फालतू बोलै ना, मुंह पे मारै रैपटा, सर घूम जाए 1 मिनट लागै। मेरी ओड़ तै फुल अथॉरिटी है तन्नै, ये बात कहण की कोनी होंदी, सीधा थप्पड़ ए मारै। ठीक सै। ठीक है ना? और एक बात और सुन, जिंदगी खराब कर दी माँ तन्नै मेरी, ठीक है? क्यों? जिंदगी माँ तन्नै दिखती कोनी, तेरा मन कोनी करता पोता पोती खिलाण का? जी तो घणा ए करै पोता पोती खिलाण नै, पर उसके के हाथ में है, हो जावेंगे, इतना नहीं उसका सिर को करया करै। माँ, ये झूठी तसल्ली देती देती तन्नै मेरे ती 5 साल हो गए, मन्नै इसा लाग्या इसका कोनी होवै। अर रही बात दूसरी, मेरा जी करै इसनै दे दूं तलाक अर मैं करा लूं दूसरा ब्याह, ठीक है? लेकिन तै के मानैगी? तन्नै तो माननी नहीं ये बात, कहंदा बुरा लागूं तन्नै मैं। ना भाई, तलाक नहीं दिया करै, दूसरी के बेरा कोई किसी आवेगी। अर ये अपनी दाब में तो रहवै है, सुणे तो सै, कोई इसी आ जा बेटा के मन आपां नै माँ बेटा नै बाहर काढ दे घर तै, इसी नहीं सोच्या करै। माँ, एक बात बताऊं, इसे बात नै सोच के ना अर गम दाबी बैठा हूँ, ना तो 1 मिनट लागेगी इसनै घर तै काढ देणी, ठीक है? अर तन्नै बेरा है, इसके घर आले भी ब्याह दी थै दी, कोई आया है इसका कोथली सीधा या सामण में किमे आया है? कोई कोनी संभालता इसनै। कोई बात ठीक है, ये बात भाई इसकी ओड़ के जिंदे मर रहे हैं। चल ठीक है माँ, कोई बात ना, बैठ भीतर, बाहर। तन्नू। हाँ भाई। के बात बेबे, कित जा है? किते ना। उदास क्यों है? पेपर में फेल होगी के? पेपर बढ़िया कोनी आया? किसी बात करै भाई? तो फिर उदास क्यों बेबे? किमे ना हुआ। अच्छा, तो पीसे चाहिए? कितने चाहिए? पीसे ना चाहिए भाई, पहला ही घणे दे रखे हैं, के करूंगी? तो के हो गया बता बेबे? ओ बता के। हाँ, ये समझ गया, डुगू के लिए झगड़ा मच गया। उन्हें खेलण तै फुर्सत मिलै है। तो फिर तेरी भाभी नै पक्का कही, चल उसकी रिमांड लेवांगे उसकी। खबरदार है भाई, भाभी के बारे में किमे कही तो। भाभी ना, मेरी वे दोस्त है। अच्छा, तो वे दोस्त होगी और भाई दूर हो गया है। अरे तू तो मेरी बेटी है। बेरा है भाई मन्नै, तू मन्नै बेटी मानै, तेरे मेरे भाभी में तो कोई दिक्कत ही ना है, दिक्कत तो सारी मौसी में है। बेटा, बूढ़ा दिमाग हो रहा है, के हो गया बता तो दे। भाई मैं के बताऊं, किमे किमे कह जावै भाभी नै। कौन सी भाभी नै? छोटी भाभी नै, और किसनै? अच्छा, इसा के कह दिया? गुल्लू आया था, उसनै भी खिलाण ना देती वा। मेरे तै ना खिलाण देती, उसनै तो के खिलाण देगी वैसे भी। तो फिर गुल्लू आया था, उसनै ना खिलाण देंदी तो थक रहा होगा, रोटी राटी खुआंदी होगी। हाथ भी ना लगाण दिया भाई। मैं समझा कोनी बेबे, दाऊ सर बता के बात है? भाई। तेरी भाभी किमे कोनी बोली? तेरी भाभी किमे कोनी बोली? भाई बोलेगी के, चली गई रो के नै। अरे वा नी छोटड़ी। छोटड़ी के बोलै थी, उसकी चाल भी है। बेबे, नू तो घर टूट जाएगा, यो म्हारा दोनों भाइयां का प्रेम टूट जाएगा। चल, समझावांगे, तू चिंता ना करे, तू पढ़ाई पे ध्यान दे, ठीक सै? ठीक है भाई। इब तो नहीं, इब तो आ जा, हाँ चलांगे। अच्छा, नू बता, कॉलेज किसा चल रहा है बेबे तेरा? सही चल रहा है भाई। अच्छा, नू बता, आज पीसे आए हैं, कै रुपये डालूं? 10,000 रुपये दे दे। 15। 15? पिछली बार शॉपिंग करके आई थी। फिर भाई भी करके आऊंगी। रांझे पे भी लेगी। करने तो कर दे 15। ले। लो पाणी। के बहन भाई लाग रहे हो बातां में? बहन के, बेटी है, छोटी है, बता, अपने डुग्गू पर की। अच्छा, मन्नै तेरे तै जरूरी बात करनी थी, बैठ आड़ै। बोलो। तू डुग्गू नै क्यां तै कोनी खिलाण देंदी इसती? मन्नै नाटी है इसती पूछणा? मन्नै नाटी बेबे तन्नै? तो बता। नू कह दिया कर उसनै, तेरी बुआ आण हो रही है कॉलेज में, तेरे आड़े पाइए, खेलण बाद में चले आ जाइए। मैं तो कोनी नाटदी तमने, थारी माँ का बेरा तो है, के करे है, के कोनी करदी, कोनी बेरा के थारी माँ का? यार माँ नै तो खा ली है। बेबे, कर ले काम तू, जा, हम बात करां, ठीक है? हाँ, ठीक सै ना, डाल दिए 15,000 रुपये। इतने ना दिया करो, तमने बेरा जवान हो रही है। मन्नै मेरी भाण पर पूरा भरोसा है, पढ़ाई ते सिवा किमे कोनी करती। सेंटर में जाके आऊँ हूँ, अगली तै बात करूँ हूँ। इसका मास्टर जो है ना, तो मेरा दोस्त है, सुन मेरी बात, वो नू कह सब तै नंबर 1 है, ना किसे तै फालतू बात करदी। छोरियां में जाके बैठै, छोरियां तै उठ के सीधी क्लास तै घर और घर तै क्लास। तो फिर भी छोरियां नै इतने इतने पैसे देने ठीक ना हुंदे। तम इसकी फीस भरो, तम खुद जाके भर आओ, इसती क्यों दियो हो तम? मेरी बात सुन, इब भी जाके देख लिए, डुगू के गुल्लक अलग बना रखा डुगू का। अच्छा। ठीक है, उसमें तै मन्ने डाले ना पीसे, तड़के कढ़वा के, और डुगू के खाते में 5000 डाल देगी, मन्ने बेरा इसका। चलो ठीक। या जब भी मैं इसती मांगू ना, उसे टाइम नू कह दिया कर, भाई, 5000 फालतू डाल दे। और मैंने एक दिन डाली देखी थी गुल्लक में। ठीक सै, ये तो बढ़िया बात सै, मन्ने बेरा कोनी था इस बात का। अच्छा, आड़तिया धोरे जाए के? हाँ, जाए, जब भी तो पीसे आए थे, जब भी तो कही थी मैंने। अच्छा, चलो ठीक है। मेरी बात सुन। वो पहले परेशान है बेचारी, तू तो उसका साथ दे दे, रांझे की बहू का। तमने लाग गया है, मैं उसका साथ कोनी देंदी। मैं उसते पता कितने प्यार ते राखूं हूँ, तमने बेरा है इस बात का। तो फिर आज होई, तू माँ ने समझा देंदी ना, माँ न्यू नहीं बोल्या करती। भाई, माँ के आगे मैं कुकर बोलूं, नू बताओ, माँ को मैं किम्मे माड़ा सा नू कह दूं ना कि छोरे ने मेरे धोरे भेज दो, मन्ने रोटी खिलाणी सै, माँ टूट के पड़े है मेरे, तू जा अपना काम कर ले, मैं खिला दूंगी। माँ मेरी सुणे है के? इतना प्रेम अच्छा कोनी होंदा, पोते सब कहे हैं, घणा प्रेम दिखा रखा है। तम समझा दो माँ ने एक बार, बेटे की तो फिर भी मान जाएगी, बहू की कुकर मानेगी माँ, नू बता दो ना। मान तो जाएगी, फिर वो मेरे कंधे पे आंख्यां में पानी लिया, मैं वो माँ के आंख्यां का पानी देख तो नहीं सकता। मेरे पास इस चीज का कोई इलाज ना है। चल मैं समझाऊं, माँ है कड़े? आ रही है क्या? अंदर, अंदर बैठी। जाए बहू को दे, माँ ने भेज दे, जा। बुलाओ। और के बनाया है? भूख लग रही है। बनाऊं हूँ, रोटी लाग रही हूँ बनाना। इतनी रोटी कोनी बनी तेरे पे, सब बदन करे के है? और भी घणे काम हो जाए, इतना भरा पूरा परिवार है, तमने बेरा तो है, थोड़ा काम होया करे। के है? के है? माँ, बेबे अर मैं, और वो डुग्गू, डुग्गू खातर माँ लागी रहे, तेरा के काम है भाई? मैं सारा दिन सुत्ती रहूं हूँ के, नू बता दो मेरे ती। घर का कोई काम कोनी होंदा, कपड़े धोने, झाड़ू पोछा करना। जब देख इस फोन ने लेकर नू नू करी जा, बता के करी जा है। वा भी जरूरी है, ठीक है। काम बताऊं क्या होया करे? जिसका घर चार पांच डांगर हो ना, तड़के पहले 4 बजे उठे, डांगरा का करे, वो होया करे काम। तम के कहो हो, मैं डांगरा का काम करूं? डांगरा का तो मैं कतई कोनी करूं। तमने बेरा मैं शहर ते आ रही हूँ, गाँव की कोनी, मैं डांगरा का काम करूंगी। फिर अपना देख लो, दोनों की बहस हो जाएगी, इससे अच्छा बात ने यही डाट दो। फिर मैं लड़न लग जाऊंगी, फिर तम बोलोगे बोल रहे हैं, मेरे ती बुलान दो माँ ने, सिर ना खाओ मेरा। दुनिया में इसी कोई लुगाई बनाई ए कोनी जो अपने पति के लिए ना लड़ती हो। मेरे आली कोई अनोखी कोनी। क्या चिंता में बैठी बेबे, हैं? वो पोता मेरा हो, तेरा ए सै। ठीक सै बेबे, है तो मेरा ए, मैं भी समझूं या बात, लेकिन के करूं, यो मेरा तो रांझा है ना, सारा दिन नशा में रह सै, के बेरा भगवान कद सुनेगा इसकी। सुनेगा बेबे, आड़े बाबा मूंगी। के बाबा मूंगी पग लगा रखे है? हाँ? इब देख के चुप होगी, बता दे माँ। देख बाबा आ रहा सै उड़ै। के करेगा वो? करेगा के, उड़ै झाड़ा लगाओ सै। मौसी ठीक सै, क्या का झाड़ा लगवाओ तू? ठीक सै भाई, या कब है तो? किस चीज का झाड़ा, के हो गया तेरे, नू तो बता दो। मेरे तो कुछ कोनी हो, रांझा कोनी के? हाँ। भाई, 5 साल हो गए बहू ना आई ना, इब लग में बालक बच्चा कुछ कोनी उसका। तो उसमें बहू की के गलती है, रांझे की गलती है? देनिया भगवान देगा तो अपना आप हो जाएंगे। तो भाई भी तेरी माँ नू कह, मूंगी पापा कोई बाबा रे, वो झाड़ा लगावे, के बेरा उसते आराम हो जाए, के बेरा भगवान सुन ले म्हारी। अच्छा, भगवान ने जो खेल रच दिया, वो बाबा मिटा देगा क्या उसने? कि बाबा नू कह दे, अबले बाबा ने खेल कह दिया कि उसको छोरा हो जाएगा। जब देना होगा ना, भगवान देगा। आपने बेरा कोनी बा, मेरी ताई बाला के। हाँ। के कर रखा उसके? के कर रखा ताई बाला के? छोरा कै साल का था, 42 साल का होने के बाद उसका पोता होया है। भगवान ने दिया होगा। वो बाबा के गए थे, घणी भड़क ना ले, सब कुछ हो जाएगा। अरे माँ, इतनी टेंशन ना दिया कर, या पहले टेंशन में रखे। टेंशन की बात कोन्या सै, उड़ा आ रहा। माँ, मन्ने तेरे ते भी एलर्जी है। फिर नू कही बेटा नू बोले है, वो रांझे की बहू आ रही थी, क्यों कही मेरी भाभी थी आपने? क्यों कह दिया मन्ने? वो मौसी के बेटे का प्रेम है, तन्ने जान दे उसती नू कह दिया कोनी, तेरे तो होंदे कोनी, क्यों, क्या? ठीक सै, फिर क्या करे, होंदे कोनी उसको। तड़के माँ दोनों बहू तेरा आमी सामी हो जाएंगे ना, फिर नू के मेरी बहू मानदी कोनी। भाई, मैंने बताई थी ना, बहम हो रहा मौसी के। बहम की बात कोना बेटी, ठीक कहूँ थी मैं। के सही कहे है मौसी? ठीक सै भाई पवन, वो ठीक कहता तेरा मामा, और वो देख कर ल्यावर ना तो ठीक देख कर ल्यावर। तो मन्ने के कसर छोड़ दी, लंबी ठाडी बहू आ रही है, सुथरी सुथरी भाभी आ रही है मेरे। अरे लंबी ठाडी का के करा, जब वंश ए घर में कोनी दिया, इब उसने 5 साल हो गए, उस लंबी ठाडी का के बना है? मौसी हो जाएंगे बालक, मान लिया करो ना, टेंशन लो आप। के बेरा भाई कद हो जाएंगे, कद और रांझा कित है? बुला रांझे ने। वो बेरा नहीं, कई बार किसे वो नशा भी करन लग गया ना, बुला के ला उसने। उसके तो भाई सारे नशे पूरे ना हुए। मेरी बात सुन माँ, ये दोनों बहुत शरीफ सै, इनका दोनों का प्यार है। ताम तो दोनों सगी बाण हो, वो दोनों सगी बाण कोनी, फिर भी प्यार है। आ जा, वो तो कहन में तो तू बड्डा, घर की तरफ देख ले। और तड़का एक काम करिए, वो तेरी, मैं उसने कह दिया, तेरी बोड़िया ने पीसे दे दिए बेबे, पीसे दिवा दिए। और तड़के दिल्ली चला जा, उड़े एक वो हॉस्पिटल है, और उड़े बहू ने दिखा, भाभी ने दिखा ल्या। अरे कोई फायदा कोनी भाई, टेम खराब करना, मैं ना दिखाऊं। तो क्या करेगा भाई? भाई, करने की बात बता दूं? हाँ। या जिंदगी तन्ने खराब कर राखी है मेरी। मन्ने के जिंदगी खराब कर दी? नुए माँ बोले, नुए मौसी बोले है। भाई, बुलवाण जोगा है तू, कुहावैगा, तन्ने गलती कर राखी है, गलती आला हमेशा कुहाया करे। के गलती कर दी? तेरा ब्याह करवा दिया। अरे कोई ब्याह करे तेरा? नशा में 24 घंटे ना पड़ रहा तू। भाई, बेशक ना पड़ रहा हूँ, एक बात बताऊं तन्ने, मैं तो ब्याह और ना ब्याह बराबर कर दिया भाई। एक बात बता मन्ने, यो झोटा बांध दिया मेरे। रो, तेरा भागवान लेडी आ रही है, जो किम्मे ना बोलती, जो तन्ने ओट रही है, वा इतनी पढ़ी लिखी, और तू अनपढ़, फिर भी तन्ने ओट रही है। ना तो तू खेत का काम करता, ना तू किते नौकरी करता। ले भाई, पीसे चाहिए, दारू पिए पड़्या रहे। मन्ने बड्डा भाई बाप बराबर मान रखा तू, और तू मेरी कदर कोनी करता, मेरे ती सुनान लाग रहा तू। तो मन्ने बड्डा भाई बाप बराबर मानना है। हाँ। तन्ने इससे की जिंदगी खराब कर दी। के? मेरी बात सुन भाई पवन, मुंह ना खुलवावै। बता। ठीक है? खोल मुंह खोल। और माँ ने और मौसी ने मिलके मेरी जिंदगी खराब कर दी भाई। माँ, समझा ले इसका, बड्डा जरूर है। घणा नहीं बोल्या करे, समझ गया? तू भी तेरी आदत सुधार ले। मौसी, कोई ब्याह करे था किसका? कोई कोनी करता, कोई रिश्ता लेना आते थे। आए माँ, तू भी टून चेंज करगी और तै भी या बात कहेगी। इसका ब्याह न अर मेरा ब्याह न घणा फर्क कोनी, 3 साल का फर्क है इसका। 3 साल पहले ब्याह होया था मेरे तै। इसका है ना बालक हो लिए, और तन्ने सारी बात का बेरा माँ, बांझ है या, और भूंडती ने पैदा कोनी करया। किसी बात करे रांझा तै? यो तेरा भाई है ना छोटा, यो तन्ने सही कहवे है, और तू समझ जा, ये भी मौका पड़या है। मौसी, आज या समझ जाएगा, कोई दिक्कत कोनी यार। भाई, थोड़ा मंदा बोल दे, देख सारा गाम राम देखे, क्यों बेइज्जती करवावा है, इज्जत है, समझा कर, तू तो दारू पी के पड़्या रहे है। भाई, बेइज्जती भी मैं कराऊं हूँ। ठीक कहा रांझा, मैं तेरे मामा ने भेजू थी, यो गया। तो मन्ने क्या गलत कर दिया मौसी? कुआरा हांडर कोई ब्याह कोनी करे था। अरे मैं बेरा क्यूकर ल्याया हूँ, तन तो कह दी, अरे बालक हो जाएगा, भगवान पर भरोसा रख। मन्ने मेरा भोला बाबा पर भरोसा है। तेरा भोला बाबा पर तन्ने भरोसा है, भोला बाबा। अरे वो खुद ही भोला है, मन्ने के देगा? अरे मेरी बात सुन भाई, गलती ना है ना, दबाओ ना, जो गलती कर रखी उसने मान ले, ठीक है? मेरी जिंदगी खराब करनी थी, वा कर दी। रांझा बड्डा है, तू मन्ने लागे बीपी रह। के जिंदगी बर्बाद कर दी मन्ने तेरी? के कर दी? तेरी दुकान खुलवाई, दुकान में बैठा तू ना, मैं तो अड़ाऊ बड़ाऊ हांडूंगा। अरे नशा मैं ठा के ल्याती थी, भांग तू पीण लग रहा, नशा तू करण लग रहा। अरे के, उस दिन जेल में जांदा बचा रे, तेरे भाई के कारण बच रहा है। भाई, एक बात बताऊं, शौक में कोनी पींदा, भीतर गम बैठ रहा है जबरदस्त। अर यो गम मेरा ना मरी लिकड़ेगा भाई, बता दिए तेरे ती। क्यां का गम बैठ रहा भाई तेरे? बहुत देर होगी तन्ने भाभी के बारे में बहुत किमे कह लिया, इब ना सुनूं मैं। छोटी, तै बोल ना बेबे, तन्ने बात का नहीं बेरा, सारी बात का। के बात का कोनी बेरा भाई? अरे ये भाई बन के दगा कर रहा है मेरे साथ। बस भाई, बहुत हो लिया। पहला भाभी का बारे में ना सुनू थी, इब भाई का बारे में ना सुनू। के बेरा है तन्ने भाई का बारे में? तन्ने बेरा मैं कितने साल की होगी, कौन सी क्लास में हूँ, कितना खर्चा है मेरा? कौन दे वो सारा खर्चा? तै देवे है, दारू पी के ना पड़्या रहवे है तू तो। तन्ने बेरा भी के चल रहा घर में? तेरा बड्डा भाई, अपना बड्डा भाई, रुक जा। भाई बड़ा है, काम तो ना करता यो। समझ जाएगा, यो भी समझ जाएगा। देख, गाम राम तमाशा देखे, चलो घरा चल लांगे। चल भाई। ना भाई, घरा क्यों चल रहा है? तन्ने जो तेरा काम करना था ना, वो कर दिया। तन्ने मेरी माँ भी मेरे स्यामी करवा दी, अर मेरी छोटी बहन भी स्यामी करवा दी। आज इतनी बड्डी होगी के तू? इसके लायक है भाई, तू स्यामी होने के लायक। बेबे ना, अरे मेरी मौसी कोनी, मेरी भाण कोनी या, दूसरे ही है। भाई, दिखावा ना करे यो। मने बेरा मैं दिखावा करूं? मने बेरा जो तू मेरे परिवार में, मेरे घर में राजनीति खेल रहा है। और बात सुन ले, तमने सारी बात का बेरा पटेगा ना माँ। और छोटी, आज आंगली दिखा के तेरा भाई कानी बात करे है ना, पछतावेगी तू भी। ठीक है भाई, जो तने करना था वो कर दिया, कोई बात नहीं। भाई रांझा। यो कोनी सुने भाई पवन किसे की भी, इसने कितना ही समझा लियो। मौसी, चिंता ना करे, दारू पी रहा होगा, थोड़ा नशे में बोला था। ठीक सै, चल बेबे, चला, चल। के करूँ इस रांझा का यार, चाला कर दिया। मन दिखा दी। दारू छुटवाने की कोशिश मन्ने इसकी करी, नशा बहुत सारा नशा करया करता, सारा छुटवा दिया, लेकिन यार दारू कोनी छूटती। दुकान कराई थी, इसका जी लाग्या रहेगा, दुकान में भी नहीं टिका। और आज मेरे स्यामी बोलने लग गया, कदे स्यामी तो नहीं बोला था, आज क्यूकर बोलने लग गया। देख, सारे घर का काम यो ही करे, बाहर भीतर का मेरा देवर करे, और सुनावे भी आते ही है। छोड़ रो भाभी, किसी बात करो हो आप? हाँ, मन्ने बेरा था, मेरा दुश्मन का घर में पाओगी। के दुश्मन भाई, बड़ा भाई है मेरा। चुप, अगर वो तेरा बड़ा भाई है, तो मैं के हूँ तेरा? छोटा भाई है। छोटा हूँ मैं? होश कोनी दारू पीता बेटा ने। बुद्धि भ्रष्ट हो ली, ठीक है? उसते भी बड्डा हूँ मैं, घर में सबसे बड्डा मैं हूँ, ठीक है? जेठ जी, मेरी सुन लो बात, अगर दारू पीणी हो ना, आड़े भीतर बड़न की जरूरत कोनी, सीधा अपना ऊपर चढ़ जाया करो, नीचे ना आया करो। ओ, चुप। तेरे लोगों ने भी समझा दिए, मेरी फैमिली में दखलअंदाजी देने की जरूरत नहीं है। मेरा लोग थारा भी तो किम्मे लागदा होगा। किम्मे कोन लागदा, मेरा दुश्मन है। लागदा। अर मेरी बात सुन, शर्म सै तेरे, आओगे तने थोड़ी बहुत शर्म है? तू मेरे दुश्मन का आड़े आके बैठ जा है, तेरा ढूंढ कोनी, अपना घर ना पड़ी रहा कर। खड़ी हो। परा, नुन्ने के देखे सै, हैं? के बात, क्यों मारो हो इसने? मैं थारी लिहाज कर रही हूँ, तुम बड्डे हो, ठीक सै? खड़्या जांदा कोनी और ठाण लाग रहे हाथ। चुप हो। चल, चल। कित ले जागा भाई? छोटी, चुप हो जा। देख, सुन, तू भाई ने फोन कर अपने, भाई ने फोन कर। मैं भी इनने कह कोनी सकूं किम्मे भी। हेलो। हैं? भाई, आइए जल्दी से एक बार। देखिए, क्या जल्दी आ फटाफट। क्या हो गया? हाँ, सुने। ओए। तू फिर पिया? हाँ, पिया। फिर पिया? हाँ। और क्यों को भाभी पै हाथ ठाण लग रहा है? ठाऊंगा, मेरी घरआली है। मैं इन्हें मारूं, छोड़ूं या मैं किम्मे करूं? इसका आगे मैं खड़ा हूँ। हाथ लगा के दिखा। भाई, बात सुन रहे? बहुत हो रही। दूर होके बात कर। बहुत हो रही तेरी। दूर होके बात कर। दूर होके बात कर, चल। मेरे, तू जाऊं? सुन मेरी बात, चल खड़ी हो। इसका शर्म नहीं आती, देख ले। इसका हाथ नहीं लगाओगा। क्यों भाई? इसने भीतर ले जा। मने बेरा है, तू मेरे ले। तू मेरी हूँ। अरे भाभी मेरी। भाई के लिए दगा कर रखा था। ये दगा कर दिया, भाभी मेरी क्या लगी? ओए, खड़े होके बात कर। हाँ, मेरी बात सुन, मेरी फैमिली में, मेरे परिवार में दखलअंदाजी नहीं देगा भाई, सीधी बात है। हाँ, मेरी भी होगी, तेरी भी होगी। मैं जानू हूँ। भाई, भाभी, मौसी, मेरी भाण, के फैमिली माने तू? ओ भाई, फालतू ना बोल मेरा, अच्छा नहीं। एक बात सुन, तू भाई है जो भाई भाई कह के और पीठ में छुर्रा घोंपणिया आता है, मने बेरा है। तम क्यों बहस करन लाग रहे हो? उनने पी रखी है, तमने पी रखी है कि तम चलो अंदर, इन्ने अड़े बैठे कल्ले ने बोलण दियो, चल तम अंदर। रुक जा एक बार। मेरी बात सुन बढ़िया, मेरी घरआली ले बाहर। कोनी काढूं मैं बाहर, बा अंदर रहेगी, कर लो के करोगे, क्यों तम बड्डे हो, मैं लिहाज करूं मैं। एक बात और बताऊं? बोलो। मेरी बात सुन, वा जब तक सेफ सै तेरे घर ना सै, काटूंगा, मेरे दिमाग खराब हो गया बस। तम हाथ तो लगा के दिखाना, थाने में जाऊंगी सीधा। समझा कर, थाना। भाण सै मोरी। क्यों मेरे घर का नाश करो? थाना में जागी। नाश। भाई है मेरा यो, इसको जाएगी थाना में। भाई, तम देखो तो सही के किस मुंह तै भाई कह तू मने, किस मुंह तै? मने बेरा है, तू तेरा और मेरी बहू का के चक्कर है। सुन ली होगी।